एकताण्डमहाकायं तप्तकञ्चनसन्निपं लम्बोदरं विशालक्षं वन्दे अहमगणनयागम मौन्विकृष्णजीनातराम नागाय ग्रोपवेथिनं बलेन्दुविलासनमौलिमवन्ते अहम कनानायकम् अम्बिकाहृदयानन्दं मतरूपी परिवलितां भक्तप्रियं मदोमत्तमवन्दे अहं गणायगम चित्ररत्न विशितरङ्ग चित्रमाला विभूषितं चित्ररूपाधरं देवं वन्दे अहम कनानायकं गजवक्त्रं सूरचेष्टं कर्णसमराफुसीतं सङ्कुशधर्मदेवं वन्दे अहम कननायकं मुषिकोत्तमा अरुहा देवसुरा महाहवे योतुगामं महावीर्यं वन्दे अहमगणायकं यत्र किन्नरगन्धर्वसिद्धविद्यात्रैः सदा स्तूयमानं महापद्मनाम वन्दे अहं गणनायकं सर्वविग्रहरं देवं सर्वविग्रहविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्दे अहं गणायगम गणाष्टकम् इतं पुण्यं भक्तो यः पठेन्नरा विमुक्तसर्वपापेभ्यो रुक्तो सकचति।